नाइट प्रोग्राम करे के इच्छा नहीं है संगवारी हो, फुल नाइट वाला मतलब मन नहीं है। कभी बन जाही तो देखे जाही, कभी बीच बाच में एक आध ठन कर देस तो। संगवारी हो, राम राम, जय जोहार, अउ आप सब ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। ये रात दिन के वीडियो है, आज हरे 1 जनवरी, अउ आज हमार घर नवा साल के उपलक्ष्य में का का बना है आप सब ला दिखात हों। एती दूध जरत है। नहीं जरे जी। भुला गे रहेस का जी? जानत रहेस? हाँ, हमार घर बने है संगवारी हो, एदे गाजर के हलवा संगवारी हो, दिखे में तो एक नंबर है हमर गाजर के हलवा। अउ टेस्ट हम पता नहीं, खाए के बाद पता चलही। अउ एती बने है आलू का पराठा, दे आलू पराठा अउ गाजर का हलवा नया साल के उपलक्ष्य में। अउ एती बने है इड़हर का सब्जी, ए जोरदार चलिस रे। तो संगवारी हो, हमार घर नवा साल के उपलक्ष्य में आज ये बने है। अउ आप सब कैसे कैसे बना हो, का का कैसे कैसे मना हो, तेल कमेंट करके बताओ। अउ मोला मिले बंडल पैसा के, नकली पैसा के बंडल। नकली पैसा है संगवारी हो, असली नहीं है। असली में कहाँ रही भैया हमार मन पास इतना पैसा संगवारी हो, गरीब आदमी चूरथे त खाथा रे भैया, है नी? अउ आज मस्त वाला वीडियो बना है। अउ खाना के आसन बिछा संगवारी हो, खाना खाबो अभी हमन ह। त एदे इना ह खाना निकालत है। अउ मैडम, हाँ। कैसे संगवारी हो, अब हिना घलो वोट दिही। आज एकर वोटर आईडी में नाम जुड़ गे संगवारी हो। अउ अब यहू वोट दिही। अब हमार घर के झन वोटर हो गे, तोरो जुड़ गे ना नोनी? हाँ, मैं एक घाव दे डाले। एक घाव वोट दे डरिस भैया नोनी है। अब तो एको घाव नहीं देस कहीं ना। तुम क्या जानोगे रे, वोट क्या होता है उसको। संगवारी हो, गाजर का हलवा खाएंगे यहाँ आराम से। फिटिर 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 कर रहे हो पूरा। मैं कुछ दिखाऊं कहात रहे यार, संगवारी मन ला भुला गए। काला दिखाऊं कहात रहे, जाने भुलावत हो, याद नहीं आत। कनिहा पिरात संगवारी हो, कनिहा धर ले आज ग्राहक टाइप से, काबर धरे हे समझ नहीं आत हे। अभी मैं हवं खिलखिलाती धूप में, सुबह सुबह अभी 9 बजे हे संगवारी हो। अउ अभी मैं जाना है मोला दुकान, आज लेट हो गए। किसे संगवारी हो, एक दिन जल्दी उठ जाता हूँ, एक दिन फिर लेट हो जाते। कल 5 बजे उठे रहे, ओकर पहले दिन 8:30 बजे उठे रहे, फिर ओकर पहले दिन 5 बजे उठे रहे। एक दिन लेट, एक दिन जल्दी होवत हे संगवारी हो, है नी? त आज फिर लेट से उठे हो। त अभी तो नहाए वहाए नहीं हो संगवारी हो, अभी एती नोनी के साफ सफाई चलत हे। ओए, नवा साल के साफ सफाई करत हस का? ऐसे का? संगवारी हो, पूरा डब्बा, पूरा बड़ी भरा है हमर घर। देखो नहीं, देख, बड़ी इतना कन बड़ी है कि पूरा सगा मन घर लेगी। अउ यहाँ ते बड़ी है, यहाँ दे साइड अंदर में, ओ हद दे वहाँ पूरा बड़ी बड़ी, देखो पूरा डब्बा मने बड़ी बड़ी भरा है। ते का करत हस जी? ते का करत हस? इधर, इधर, इधर। का करत हस? भात भूंजत हे संगवारी हो, रात कन के खाना बचे हुए ना, तेला बघारही हिना अभी। अउ नोनी साफ सफाई करत हे। मैं काली के ना संगवारी हो, घर में फल्ली ल तले हो, तेल देखो, ये पेपर भर के रखे हो। संगवारी हो, मोर नाश्ता तैयार हो गए रे, भगारे भात। भगारे भात कथे कि बघारे भात कथे? बघारे भात कथे। का कथे? बघारे। भगारे कथे। भगारे के का कथे ते बता? बघारे भात। ए! ये तो अलग देश के हरे। Fried rice. Fried rice, भूने वाला भात। संगवारी हो, बघारे भात खा के जाना है। आज किचन चोरो बोरो दिखत संगवारी हो एकदम, काबर कि आज साफ सफाई चलत हे, दही ना नोनी करत हे, है नी? असन कोनो कोनो कमेंट कर देथे, "भैया किचन कितना गंदा है," ऐसे की। काबर कई झन के ब्लॉग में देखे हो, कई झन के तो ब्लॉग में वहाँ कढ़ाई वढ़ाई घलो कमेंट कर देथे ही ना, "कढ़ाई कितना करिया है," कि हमार कढ़ाई करिया नहीं है संगवारी, ये देखो। तो कढ़ाई करिया नहीं रही तो सफेद रही, है? बड़ भारी संगवारी हो। आज अब निकलना है दुकान नाश्ता करके। हाँ, हाँ, देना, देना, देना। अउ फिर मोर भागवत चालू हो जाही संगवारी हो परन दिन से। खौना में। खौना खरोरा। खरोरा, हिना मन के ओकर गांव साइड। बाइक में जाहूँ 2 दिन ले। 2 दिन बस? बाकी दिन महाराज मन सन। त के बजे जाहू दादा? हैं? सुबह ले? सुबह ले। हाँ। आना जाना करथे महाराज ह, नहीं रहे वहाँ। महाराज मन सन आहूँ जाहूँ जी हाँ, एक दिन। बाकी ये दू दिन बस मोर रामायण, ते दिन बाइक में जाहूँ। कहाँ है रामायण? यहाँ दुलना राजिम के पास अउ रायपुर में है एक ठन, हाँ। ते ओती सीधा हो। उहिती जाहूँ सीधा। जाने? जान गए? तो संगवारी हो, 4 तारीख से मोर भागवत हवे खौना में, खरोरा के पास। तो मोर कोई सब्सक्राइबर होही ओ साइड के, तो आहू हमर मन के भागवत सुने बर। 4 जनवरी से हवे खौना में, यदु परिवार में। तो अगर ओ साइड से सब्सक्राइबर होही, त आहू हमर सुने बर भागवत। अउ अब मैं ह नाश्ता करहूँ, ओकर बाद जाहूँ दुकान संगवारी हो। संगवारी हो, मैं आ गया हूँ दुकान। अभी दुकान खोल रहा हूँ संगवारी हो, झाड़ू पोछा नहीं करे हूँ। झाड़ू पोछा करे से पहले मैं अभी वीडियो चालू करे हूँ संगवारी हो। ओकर बाद झाड़ू पोछा करहूँ, है नहीं, झाड़ू पोछा करके आराम से बैठूँ। अउ संगवारी हो, अभी ना कुछ दिन से मोर माइंड में एकदम एक ठो बात चलत हे, काबर ना कलाकार है ना, बिना कलाकारी करे शांत नहीं रह सकते थे नहीं। मतलब बिना एक, जैसे कि एक वादक है, तबला बजाई, अउ तबला बजाए बर नहीं मिले ना, तो छटपटा जी, वैसे वाला है। तो उसने ना कलाकार, कोई भी कलाकार रहे, जब तक वो कलाकारी नहीं करी, तब तक ना ओकर अपन आप ला संतुष्टि नहीं मिले संगवारी। तो उसने मैं अभी सोचत हूँ संगवारी हो, जैसे कि मैं है ना, अभी सिर्फ रामायण करत हूँ संगवारी हो। शादी से पहले मैं ह रंग सरोवर में जावत रहे हूँ, अउ इसने अब्बड़ कन संस्था में गे हूँ, रंग सरोवर, हमर धरोहर, अउ दू तीन ठन संस्था में गे हूँ, है नी? त अभी मोला संगवारी हो, दू दिन पहली रंग झरोखा से कॉल आ रहिस हे, रंग झरोखा में जाए बर। अउ ओकर पहली अपन लोक मंजीरा घलो एक बार ऑफर आ रहिस हे, है नी? अउ ओकर उही दौरान बीच में एक ठो अउ हे लोक सिरजन, ओकरो ऑफर आ रहिस हे। अउ अभी ज्योति दीदी के लोकमंच मया के गोठ ओकरो चलत हे। संगवारी हो, त मैं एकदम सोच में पड़ गया हूँ, मोर दिमाग काम नहीं करत हे कि मैं लोक कला मंच करूँ कि नहीं करूँ, ऐसे करके। अगर मैं लोक कला मंच करूँ ना संगवारी हो, तो मैं वीडियो बर टाइम नहीं दे पाऊँ, काबर कि फुल नाइट में प्रोग्राम करहूँ, तेकर बाद बिहान दिन भी मोला सोए ल पड़ही, है नी? त सोहूँ त कहाँ से वीडियो बन पाही? त ना एकदम सोच में पड़ गया हूँ, लेकिन ना मैं है ना, मोर इसे सोचत हूँ कि मैं सिर्फ ना रामायण अउ 2-3 घंटा के कार्यक्रम करहूँ। लोकमंच भी मिल गए, अगर सांस्कृतिक कार्यक्रम भी मिल गए, तब फुल नाइट वाला में नहीं जाओ, 2-3 घंटा वाला कार्यक्रम करहूँ। काबर कि अब मोर रुचि जो है ना, वो आप सब ला हंसाए के, गुदगुदाए के हावे, है नी? तो मैं चाहत हूँ कि मोर कलाकारी भी हो जाए और मोर वीडियो भी बन जाए। आप सबसे जुड़े रहूँ मैं हमेशा। ओकर कारण न संगवारी हो, मैं ह नी जात हूँ कोनो संस्था में। रंग झरोखा के कॉल आ रहिस दू दिन पहली जसवंत भैया के, ओकर सिंगर है रंग झरोखा के। रंग झरोखा के टीम आप तो जान रहे हो, दुष्यंत हरमुख सर के, दीदी रिंकी देवांगन ह रथे ओमा। ओमा जसवंत भाई जाथे, जसवंत वर्मा नाम के एक झन सिंगर भैया जाथे। ते मोला परसों फोन लगाए रहिस हे कि रंग झरोखा में चल भैया, ऐसे कहिके। त मैं ह ओला बोले हूँ कि नाइट प्रोग्राम तो अभी नहीं करत हूँ ऐसे करके। ओकरे कारण संगवारी हो मैं ह अभी नहीं जात हूँ लोक कला मंच में। और बीच बीच में यूट्यूब में भी आप सब कमेंट करे हो, कुछ कुछ आदमी मन कमेंट करे हैं कि लोक कला मंच जाए करो, वहाँ बड़े मंच हरे, बड़े पर्दा मिलही ऐसे कहिके। अब बड़े मंच में पिछले साल गए हूँ संगवारी हो रंग सरोवर में, पिछले साल रंग सरोवर में चले हूँ, बहुत अच्छा लागिस हे रंग सरोवर में। अब लेकिन ना नाइट प्रोग्राम करे के इच्छा नहीं है संगवारी हो, फुल नाइट वाला मतलब मन नहीं है। कभी बन जाही तो देखे जाही, कभी बीच बाच में एक आध ठन कर देस तो अलग बात हरे, लेकिन अभी ना संगवारी हो मन नहीं लगे फुल नाइट कार्यक्रम करे के। ओकर कारण मैं ह नहीं जात हूँ, सिर्फ रामायण भागवत और भजन कार्यक्रम और 2-3 घंटा के सांस्कृतिक कार्यक्रम कर लेत हूँ, है नहीं, छत्तीसगढ़ी वाला। तो सोच में पड़े रहे हूँ मैं कि का करूँ ऐसे कहिके। तहन अंततः यही सोचे हूँ कि नहीं करना चाहिए मोला ऐसे करके, जयराम दाऊ भाई, नहीं करना चाहिए ऐसे करके। तब अब मैं ह फाइनली एकदम डन हो गया हूँ कि नाइट कार्यक्रम नहीं करो, काबर रात भी जगना स्वास्थ्य के लिए ज़्यादा हे हावे। अभी तो उम्र में पता नहीं चले कि फुल नाइट रात भर जगबो ते हे, लेकिन बाद में ओकर परेशानी पता चलथे। अउ जितना हो सके शरीर ला आराम देबो, कलाकारी भी करबो, आराम भी देबो, आप सब ला भी हंसाबो, गुदगुदाबो संगवारी। ये बात ला सोचत रहे हूँ संगवारी हो। चलो, तब मैं झाड़ू वाड़ू लगाहूँ संगवारी हो, है नी? अब मोला आप सब कहाँ कहाँ कार्यक्रम में देखे हो, कोई लाइव देखे हो, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, है ना? काबर रंग सरोवर में घलो मैं 1-1.5 साल चले हूँ, 1 साल लगभग, हाँ, 1 साल में चले हूँ, 1 साल चले हूँ। तो अगर देखे हो तो आप सब कमेंट करके बताहू, ठीक है। तो अभी आज के वीडियो यहीं तक खतम करथन संगवारी हो। झाड़ू पोछा लगाहूँ, ओकर बाद दुकान में मस्त बैठेगा रे बाबा। ठीक है संगवारी हो, बाय बाय।